बेहतरीन अंदाज के तिलावत का कलाम दुरुस्त और यकीनन जे हर महफिल में शुरू की माला का शुरू हुई और दावे नवाज ब्याज हमने रसूलुल्लाह मक्का के बेहतरीन का कलाम पेश Dinawat da dari madrasah da surah darajat yang berzalin dapat madani Rasul alaihi sallallahu alaihi wasallam ashar baat bernawarku je farmai patol kulo ki zebat Muhammad patol kulo ki zebat Muhammad tazmin قرار محمد او ټول جهان چې دستور کو زلنده شو هغه ستوري د سبا د محمد او لوی دلیل د عظمت انجام ادا دی لوی دلیل د عظمت انجام ادا دی هر خپل باندې گویا د محمد زور د ذات شریف لپاره علي سلام الله باندې سے تواس چې راشي ناجا کړه تاسو باندې دیش Bye.
सरगिया निर्मला बताश्विची वंदे गरजिन मरी सरगिया निर्मला बताश्विची वंदे गरजिन मरी सरगिया पावसी दूता मदीनी मुनव्वरी सरगिया निर्मला बताश्विची वंदे गरजिन मरी सरगिया निर्मला बताश्विची वंदे गरजिन मरी सरगिया मदीना मुनव्वरा दाद जानान मस्कंद मदीना मुनव्वरा दाद जानान वतंद अफलो बीनो तिजामी नगर दिसरी सरगिया तिजामी नगर दिसरी सरगिया निर्मला बताश्विची वंदे गरजिन मरी सरगिया निर्मला बताश्विची वंदे गरजिन मरी सरगिया निर्मला बताश्विची वंदे गरजिन मरी सरगिया पावसी दूता मदीनी मुनव्वरी सरगिया निर्मला